एक मरीज ह घर से निकलथे तो का समझ के निकलथे हॉस्पिटल में कि मैं वो डॉक्टर करा जात हूँ, विश्वास से निकलथे वो डॉक्टर करा कि मोला ठीक करके वो मोला इलाज पानी ठीक से करही और मोला एकदम सुरक्षित करके फिर से घर भेजही। लेकिन जस्ट यहाँ उल्टा, पेट दर्द में एक बार ओला चीर फाड़ करिस हे, ओला पता नहीं चलिस। हाँ, एक बार मैं आपके सोशल मीडिया से मैं पूछना चाहता हूँ, बताना चाहता हूँ लोगन ला, चीर फाड़, इतना बड़ा पढ़ाई करे डॉक्टर साहब ह, चीर फाड़ करिस, ओला ऑपरेशन करिस हवय, एक बार में वो पेट के दर्द ह, का गांठ है, कैसे ओला पता नहीं चलिस। 5-6 दिन के बाद फिर से ओला ऑपरेशन कर दिस। ऐसे करत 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 तीन चार बार ओला ऑपरेशन कर डारे, फिर भी वो डॉक्टर ला पता नहीं चलिस कि का पेट में समस्या है। अरे बड़े बड़े डॉक्टर हा पता चल जाथे। अरे कैंसर में भी नहीं लगे जी इतना ज्यादा पैसा, जो 2.5-2.5 महीने तैं 17-19, 20-20 लाख तैं ले हस, ओकर बावजूद भी तैं वो मरीज ला ठीक नहीं कर पाए। ये डॉक्टर ऐसे बड़े बड़े, मतलब यहाँ जितना भी है रायपुर में, छत्तीसगढ़ में बड़े बड़े हॉस्पिटल से डॉक्टर आइस हे और सबके बीच में विनोद कुमार सिंह भी रिहिस हे, ओमा बोले गिस हे कि आप दूसरे डॉक्टर से भी सहायता ले सकते हो, मतलब सेकंड भी कर सकते हो आप मन। तो हमन बोलेन ठीक है भैया, राजी है, हमर सब कुछ राजी होएन, लेकिन जब आप रिपोर्ट दुहू, का होए, कैसे होए, ऑपरेशन आप करे हो, पूरा रिपोर्ट ला दुहू, तब तो हमन थर्ड डॉक्टर से हमन पूछबो। ये पूरा धांधली चलत हे भैया हॉस्पिटल में, मतलब एक दूसरे डॉक्टर मिले हुए, मैं ये पूरा षड्यंत्र चलत हे। और ये षड्यंत्र पूरा, मतलब ये डॉक्टर भी बोलत हे कि आप जहाँ जाना है जा सकते हो, मतलब ये ला संरक्षण कहाँ से मिलत हे? इतना बड़ी बात है, डॉक्टर मन बोलत, डॉक्टर मन भगवान होथे, हाँ? और ओला डॉक्टर ला एकदम शांतिपूर्वक बात करना चाहिए। काबर मरीज ह वहाँ हेवय, मरीज के ओकर परिवार के साथ का गुजरत हे, तो उल्टा तैं ओला धमकी चमकी देथस, जहाँ जाना है चले जाओ, मैं देख लूंगा। मतलब मोला तो लगथे कि सांठगांठ ये सरकार के साथ हेवय। और आप मन ला भी मैं बताना चाहत हूँ कि पूरा ये सरकार, ये दोनों सरकार, मैं एक सरकार ला नहीं बोला, ये दोनों सरकार जो है छत्तीसगढ़िया बर, गरीब जनता बर बने ही नहीं है। ये जो है सरकार बनथे सिर्फ उद्योगपति बर, अरबपति बर और असने असने बड़े हॉस्पिटल, अरबपति बर और करोड़पति बर बनथे। ये जो है सरकार जो है आम जनता छत्तीसगढ़िया बर बन ही नहीं सके। तो मैं जाही, कल ठीक हो जाही, परसों ठीक हो जाही, कहत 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 19 लाख, 20-20 लाख ले डारिस, लेकिन आज हमर भाई रामचरण कुमार वर्मा हा आज नहीं है। ये हालत है डॉक्टर उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल के। पूरा हॉस्पिटल ला धंधा बना दे हे, गरीब मन ला बेच खा दे हे। आज अपन पूंजीपति ला बेच के, धन दौलत ला बेच के आप परिवार के इलाज करवात हो, तो आम जनता कहाँ जाही?